आजा, आजा। परी ए, ए परी, ए भैंस ल्या, खूंटा चढ़ाइए। आजा। हट ले। हट ले। अरे, यो के करया तन्ने? कै दी सलाह है? ताम पहलड़ी म्हैस ले आए थे जी, परी ती पीसे दिए थे, मन्ने सोचा कि तम मेरे ती पीसे दोगे। अरे छोरी छापरियां के काम होया करे, छोरे कोन्या उनते। रपिये ऊं मांग ले मेरे धोरे, कड़े सै परी? बाहर हांड दी। ले, इब तो डूब ले और छोरी ने भेज दे। बेरा ना कद अक्कल आओगी इन बालकां के। अरे ओ नवाबजादे, अरे खड़ा हो ले, को डाणा हो रहा से? मैं तूड़ी गेरण लाग रहा सूं, चाट मिला दे आके। आऊं हूँ बाबू। ना गई। खड़ी हो ले, बाबू रुक्के मारे है। क्यों रुक्के मारण लाग रहा है? सवेरे सवेरे भी ना पड़न देते। कड़ दुखण लाग रही है मेरी। के हो गया फिर? तन्ने कोनी बेरा के, के हो रहा है? बता दी जब मेरी कड़ दुखण लाग रही है। कोई बात कोनी, कड़ के दर्द की दिन में दवाई ला दूंगा। नू क्या न करे, गोबर गेर ले मड़मड़ा करके ने। 5 भी ना बजे स्याणा, देखिए, कम आध घंटा तो सो लेण दे। ये तो मन्ने भी देखा है, पर सोण भी देगा बाबू, रुक्के मारण लाग रहा। करणा ही करणा, करणा तन्ने सही। जान ले ले मेरी, जी काढ़ ले। अर मैं मर जाई जब के करोगे? बावली है, क्यां तै मर जाएगी? क्यों ल्याया हूँ? मरण खातर? धंधा पिटवाण खातर। पूरा दिन काम करे जाऊं, घर तै बाहर पैर भी नहीं टेकती, कदे बाजार में नहीं जाती। डांगर घर सपने में भी काम ए काम दिखे जाए। सुबह 5 बजे उठणा, सांझ नै यो काम करणा है, दिन में यो काम करणा है। मैं तो पागल हो ली। देख, परेशान मैं भी हूँ। मैं भी कोनी चाहता तू सारे काम करण लागी रहे, कि काम में टूट जा। फिर करूँ के, मेरी चालदी तो कोनी। नू पार कोनी बसा मेरी आड़ै। मन्ने तो एक गोली ल्या के दे दे, मर जांगी, पेंडा छूट जाएगा सब क्यां तै। स्याणी आडी बात ना करे, तेरा राह घाट में घाल लूंगा, छूट जाएगा पेंडा। छूट लिया पेंडा। मैं तो जब तै आई हूँ, एक दिन भी चैन तै मन्ने नू बैठ के नहीं देख्या कि रेस्ट के हुआ है और घर के हुआ है, सजणा सिंगरणा के हुआ है। कुत्ते ही रड़ा काम करे जाऊँ। मैं बताऊँ, लुगाई है ना, किमे भी करके न अपना काम कर सके है। सिंगर ले लिया तन्ने, टेम टेम लागे है, दिन में तो कोनी लगदा। टाइम टाइम लागे मन्ने। तो सांझ नै सोंदे हाण के दिक्कत है, नहा धो के अपने सिंगर लिया करे। सही कह स्याणा, कहते हाण आसान हो है, करके देख तू, तन्ने जब बेरा पाटेगा। मन्ने बेरा है, तू नू कहना चाहो, मैं हार जाऊं दिन में काम करके ना। मैं तो कुछ ना कहना चाहती, और रुक्के आण लाग रे, चल। जाऊं तो। ते भी आ जाइए। बेरा ना उठ के ना देवै कोई, मैं लाग्या रहूं काम के। हाँ बाबू, के कहो थे? नाचण की कहूँ था भाई, घुंघरू ढोलक ठा ल्या, दोनों बाबू बेटा नाचण लाग ज्या सां। अरे काम करण की कहण लाग रह्या सूं। काम तो करणा है बाबू, 2 मिनट लेट सही, 5 भी ना बजे हैं। सबेरा जब ना होया करे, जब पाछे का घाम लाग ले। ये बेचारी कोढाणे की अरड़ाण लाग रही सै, इनके आगे ना एक मैं गेरेगा, तो डोका कित तै देंगी ये? बाबू, ले आऊँ हूँ मैं, चाट ले आऊँ। ले आऊँ सूं। मिला के ले आऊँगी सारी। ना मिला के क्यां ती ले आवे? इन भैंसां नै उड़े ले जा, छाट छाट के खा लेंगी। अरे बेबुद्धि के आदमी, तन्ने अकल कद आओगी? तै भी बाबू, तू आराम तै बोल लिया कर। आराम तै बोलण के काम करो सो। तो ले आऊंगा बाबू, मैं के नाटू हूँ। फिर ल्या ने, बाट क्यां की देखे सै? ले आऊं तो। काम करके कोई राजी नहीं घर में। हाँ। डाल है वो दरख्त नहीं, जो आंधी में झुक जाए। मंजिल ना मिले उसको, गोबर ठाए जाऊं। जो रस्ते में रुक जाए। तौल तौली कर ले, और भी घणा पड़ा ही पे। मशीन कोनी मैं, भगवान ने दो हाथ दे रखे हैं और लाग तो रही हूँ, और किस तरह करया करें? छो में क्यों आओ है? ये काम तो करना ही पड़ेगा, नहीं बाबू छो में आओगा। यो काम वर्गा काम सै, ले चौथे दिन नहीं ल्या के बांधे हैं। कितना काम करूं मैं? करके देख, तन्ने बेरा पाट जाएगा। कोई बात ना, कहूंगा बाबू तै मैं, आगे और नहीं ल्यावे। तन्ने तो कह ली। अरे या बात तू मेरे आगे कह सकै, बाबू आगे तो तेरी जबान भी ना पाटती। तै बता दे मैं के करूं, तै दिखाओगी मैं उस रास्ते चाल पड़ूंगा। बेच दे इन सारियां ने, एक राख ले, एक में के दूध का काम चालै कोनी। अरे मेरे हाथ में तो कदे की बेच दूं, बेचण भी दो डै ने। तो फिर मेरे तै तो स्याणा कोनी काम होता। कर ले एक दो दिन, फिर देखांगे। कितना करूं? घर का करूं, डांगरां करूं, पूरा दिन लागी रहूं हूं, रात नै 12 बजे पड़ूं हूं। बेरा है मन्ने, फिर करूं के? बेरा है तो कोनी। कोई बात ना, गेर ले, तो वार हो है, खेत में जाणा पड़ेगा फिर। गेरूंगी, मैं ना गेरूं तो और कौन गेरेगा? कोई बात नहीं, कतला पुली लेणा पड़ेगा, ठा ले। कसूती गर्मी पड़ै सै। अरे मन मानने की गर्मी होया करे, मन मन उधार ले, गर्मी सै कोना तो कित गर्मी लागे सै। पत्ता भी कोनी हिलदा, देखी थोड़ा थोड़ा लाग्या सै किमे, बाल सिरे उल्टी पड़न हो रही सै जमा ए। मैं न्यू कहूं था, चाल इब खेत कान्ही नाड़ दिखावांगे। उस मांगे ने जवार बो रखी सै। अरे इब की मेरे ख्याल में 1 किल्ले तै सध्धा कोन्या। स्याणा, तू माणस सै अक डांगर सै? इब तू भैंस्यां करके आया सै, तन्ने 10 मिनट कोनी होई बैठे ने, इब बोल्या खेत में चाल। काम तै जो जी चुरावे, वो माणस थोड़ी होया रै। कर्म तो करणा चाहिए आदमी ने, न्यू ठाली बैठे तो कित तै होगा। माँ। हाँ भाई। थारी बोड़िया और के घर तै फोन आया सै। के बात भाई, राजी खुशी? राजी खुशी कोनी। तो? इसका भाई बीमार हो रहा है ज्यादा थोड़ा। अरे, ऐसा क्यों हो गया? इब के बेरा, वो तो जाए बेरा लगे। जाण का के टाइम सै भाई, गोली दवाई ले लेगा, हो जाएगा ठीक। बीमारी बीमारी तो न्यूए चालती रहा करे। बाबू, मन्ने जाण की जरूरत कोनी। उसका भाई न्यू कह था, मेरा मन सा थोड़ा उठ रहा है कि बीमारी में हो जाया करे, तो मेरे बेबे ने भेज दो। न्यूए भेज दे, यो घर का काम कुण करेगा भाई? के के डांगर बांध रखे, उन्हें कुण संभालेगा? कोई बात ना, फिर एक दो दिन जांदी होगी, वा के उड़ै पीढ़ा घाल के थोड़ी बैठेगी। और भाई इतना बीमार सै ना, तो भाण ने जाणा चाहिए। कर लेगी काम फिर सारा? कदे काल ने फिर न्यू कह तू आ जा, मेरे बस की ना सै। तो डिगा ल्यूंगी, गोबर ने कोए लगा लेंगे, एक दो दिन गेर देगी वा। दोनों माँ बेटा की एक बात हो रही सै, फिर बूझण आया सै के बताण आया सै, न्यू बता दे। बाबू, बूझण आया हूँ मैं, मैं कोए ऊपर तै काम कर सकूँ हूँ, तम कहोगे तो चली जाएगी। देख ले। देख, मेरी सलाह सै कोन्या भाई भेजण की, अर बाकी थारी मर्जी सै, तम देख लो के करणा सै। बावळा हो रहा है के? रिश्तेदारी राखी रहवै सै, अर नई नई रिश्तेदारी सै, ना घालांगे तो के कहेंगे वे? कहण ने के कह सकै सै, उनने छोरी ब्याह राखी आड़ै, के फालतू थोड़ी बोलेंगे। अच्छा, फोन कर राख्या सै, अर बेरा पाट्या पीछे बिना ही फोन घालणी थी, फर्ज तो अपणा यो था। ठीक सै, तू के मान्नै सै, पर सारा काम करा के सांझ ने चली जाएगी। अर बात सुण ले भाई, उसके बाटे का सारा काम तू करेगा, मेरे बस की नहीं है, ना मेरे तै कहण की जरूरत है। ठीक सै बाबू, वो सारा काम हम दोनों कर लेंगे, मेरे माँ लेकिन है। हाँ, तो वारी ही छोड़ेगी उसने, कोई बात ना। और राजेश जी? ठीक सां जी। न्यू अचाणचक किस तरह आणा होया? और के बेबे, फोन भी ना करया तूने? हम तो न्यू बहाना मार के आए हाँ कि तू बीमार हो रहा है। फिर भी जी, न्यू झूठ बोल के आणे का के फायदा सै? और जै मौसा ने बेरा पाटेगा, फिर के सोचेंगे वे? तो झूठ बोले बिना भाभी पार तो ना पड़ी। बाबू आण तो ना देवे था। 10-10 डांगर सै। सूरज लिकड़न तै पहला उठूं सूं अर सूरज छिपे जा सै, पर काम तै पैंडा कोनी छूटता। तेरी बात तो ठीक सै गुंजन, पर या बात तो थम मौसा ने समझाओ ना। न्यू कह्या करे, घणा काम करे तै माणस कती बैठ जाया करे गात तै, और पेट के आंत भी सूख जाया करे, क्यों खाण की तो सुधी रहवे कोना फिर। तो या बात तो जीजी इन तै कह। बेबे, कोई बात कोनी, तू आ गई ना, तेरा घर सै आड़ै, अर तू रह, अर मौसा गेली मैं बात कर लूंगा जाके। ना ना भाई। तेरा बात करण तै काम कोनी चाले सरदार। तन्ने न्यू कहणी पड़ेगी, मैं ठीक कोनी यार, बीमार हूँ, जिब छोड़ेगा नहीं, छोड़े कोनी। अच्छा। तो आड़े भी कितने एक दिन रह लेगी? सारी बात कर ली, अक मान जा, एक आध दिन बेच दे, दो चार बेच दे, कम हो जाएंगी, लेकिन मान्या कोनी। न्यू बोल्या, दस नौ की कमाई करांगे ना, जिब्बे किमे होगा। कोई ना, ले फोन आओगा ना तो हम कह देंगे जी मेरी तबीयत खराब है और गुंजन हमको नहीं भेज दे। और भाई, इतना मैं रहूंगी ना उड़े, उतना बाबू ने काम का लार सा लाग्या रहेगा, वो और भैंस ल्या ल्या के बांधे जाएगा, और अकेले पे पड़ेगी ना दाब, जब आप बेरा पड़ जाए काम की। कोनी भेजा हमने, म्हारी छोरी उड़े मारनी कोनी ओट रखी काम में। अरे मैं भी उड़े कोनी रहूँ, किते किते बाहर जाऊंगा, बाबू ने भी नहीं बताई। देखो, हमने थारी सलाह अच्छी तो लागी कोन्या, फिर भी हम या बात कहवांगा, अपने मिल बांट के कर लियो काम, बात कर लियो बाबू तै, एक आधा डांगर बेच देगा। इन बातां ने रहण दे, मैं तो एक बात जाणू हूँ, मेरी नै उरे छोड़ के जाऊँ हूँ ना, मैं उरे ते लेण आऊँगा, मेरे पाछे तो भेज ना दियो। भाषण देण लाग रही, मेरी भाण आई तो चाय पाणी बना ले किमे। ठीक सै जी, ना भेजां हम तो इन्ने पीछे तै। बस तो। पर फिर भी बाट देखां। कोई बात कोनी जी, थम ये काम करियो, थम कहोगे ना जब ही भेजांगे हम गुंजन ने, इतना भेज दे नहीं। मैं लेण आऊंगा। अच्छा। जिब्बे भेजोगे। ठीक है। या दिखे सै, तेरी भाण सै या, प्यार तै रहियो दोनों जणी, कदे गैल भी सींग फंसा ले। अर अपने इसमें चरिए। ले आया भैंस? ले आया। मैं तो इसमें राम दिखा सै, ले आया सै डिड्डो। चाची, मेरे करे दर्शन करसी सै राम। जांदा नहीं अड़े तै, आया सै एक और। या के लिया चाचा, हाडली सी जमाए? अरे दूध तै कट्टे सै या, ज्याती हाड़ ना बरते के, पूरा 20 किलो दूध सै इके तले, बेचूंगा ना जब, इतने रुपये आओगे। तो चाचा, मन्ने लागदा नहीं 20 किलो दूध दे देगी। ओ भाई, मन्ने तेरे तै कही थी, चाल तू, उस टाइम तो तू चाल्या कोन्या ना। देख्या भाई, अपनी ओड़ तै बहुत बढ़िया भैंस लेकर आ रहा सूं मैं। देख लेंगे चाचा, कितने की बेचेगा, तो कहीं इतने रुपये। देख लिए, आड़े मैं सूं। के कमी लागी तने? सारी ए कमी सै, ठीक कह सैं लोग, देखिए, हाड के धोरै हाड कोनी। हाड तो तेरी जबान में भी कोन्या, चालै सै ना फिर भी तर तर। चालदी कोनी, चलावे सै तू चोले मार मार के। तड़के तड़के मेरा दिमाग तो खराब करे मन्ना। भैंस आई सै घर ने, के मुंह मीठा करवा दे, करवाती हो तै। मैं करवा दूं, मेरे भरोसे तो इसा बैठे रहिए, जिद्दे खाइए तू मावा आली बर्फी। ये ना किसी लुगाई पल्ला पड़ी सै भाई। गुंजन, तन्ने करया तो बेबे गलत ए। उड़े झूठ बोल के आगी कि मेरे भाई की आसंग कोनी। उनने बेरा पट गया, फिर क्या होगा? सही कह भाई, तमने झूठ लागे है। और इंसान चाहे मर जाओ, हैं? तन्नू बेरा है, मेरा सुसरा सै किसा, जानवर है जानवर, उसको कोई फर्क कोना पड़ता। चाहे आदमी साबा दिन धंधे में टूटा रहो, 10-10 डांगर सै रै, फिर ऊपर तै घर का काम कितना करूं भाई? ए, वो बात तो सही है, हमने तो म्हारी तरफ तै ब्याह दी थी, दी अगला घर की हुई। अरे बेबे, किसा भी हो, तेरा धर्म का बाप सै, तन्ने काम तो करना पड़ेगा। भाभी, काम तो काम की ढाल होया करे। इबे अकेली लुगाई 10-10 आदमी जितना काम कर लेगी के? और फिर भी मेरी हद छाती है, मैं सब्र का घूंट पी रही हूँ। मैंने फोन करके थारे तै एक बार भी नू नहीं कही मैं दुखी हो रही हूँ। आखिरी में उनने कि कत्ता लागी रहेगी, मेरी हालत देखी नहीं गई उनते, ना टाइम पर सोना, ना टाइम पर खाना। अच्छा, एक बात बता, काम तो सारी जिंदगी चलेगा, नू बचती कद तक हांडेगी तू? तो भाभी, इस बात का तोड़ तेरे जीजा ने काढ़ दिया। जब वो आओगा ना, जब तो मैं जाऊंगी, और जब वो चला जाएगा, जब मैं उल्टी आ जाऊंगी। इसका मतलब तो गुंजन, तू आड़े परमानेंट रहण आई है। तू नू बता, जै आड़े रहेगी तो गांव समाज के कहेगा, अक या बिगड़ी मारी है आड़े? भाई, जब मेरे बड्डे भाई ने किमे नहीं कही, तू मेरे ते क्यों कहे? और मैं तो तन्ने सब घणा लाडला मानू थी, तू है तो मेरी समझा करता, और आज समझ कोनी रहा। इसमें समझण ना समझण आली कोई बात कोनी, जो सही होगा ना वो सही ए कुहावैगा और गलत गलत ए। भाई, मन्ने बेरा पाट गया, तन्ने मेरी दो रोटी भारी हो रही है। इसमें भारी आली कौन सी बात होगी? ठीक सै, तन्ने जो करना है ना वो कर ले, मैं तो गेल की कोई बात ना होती जी, दुनिया सौ बात बनावेगी। या ए समझाण लाग रहा हूँ, इसका समझ में ना बैठ रही। के बेरा के के कहेगी, सुनी भी ना जावे। के मैं भाज के आ रही भाभी, किसी बात करे तू? अपने घर में तो मैं डट सकूं हूँ, इब दुख सुख म्हारी बीमारी में के आ नहीं सकती? जिस हिसाब तै तू कहवे है ना गुंजन, वो आवेगा जब चली जाऊंगी, तो भाजण आला ए काम हो गया, उस तै कम काम कोनी। ठीक सै, कोई बात ना, रोटी घाल दे इसके। ना, रहण दे भाई, खुआ दी रोटी बड़े रहना, मैं तो उड़े खा लूंगी। बेबे, बुरा ना माने, सही बात तो कही जावेगी। देख ले, इसने या भी बुरी बात लागे सै। ठीक सै, कर ले जो करना होगा। तू चल भीतर आ जा। राजेश। हाँ। क्यूकर उदास खड़ा है? उदास यार, इस बूढ़े ने खा लिया। अरे ना, काम में काम, काम में काम, और किमे बातें नहीं। काम तो आदमी का कर्म हो है, करना चाहिए। काम तो काम की ढाल होया करे यार, वो जमाए डांगर थोड़ी बना के रखे जा करे। इसा ढंग लागे है, मन्ने तो मरना पड़ेगा। मरे भी क्यों यार, तेरे पे ड्राइवरी का लाइसेंस है, मेरी कंपनी में आ जा। हाँ, किस तरह जवान तो कोनी देंदा। बताओ क्यों तू बूढ़े ने, चली मान के अलग दिन लिकड़ जा। बात कर रखी फिर तने? अरे तू आओगा ना उड़े, बात तो मैं अपना आप कर लूँगा, इतनी तो चाल है मेरी। और तेरे पे लाइसेंस तो होगा? हाँ, लाइसेंस तो सै, जिबे काम करया करता कंपनी में। ठीक सै, तो फिर तली मान के कह और चाल मेरे गेली। हाँ, माँ तै ही कहनी पड़ेगी भाई, बाबू तो दे कोनी इजाजत, वो तो कहा ना, यो ये काम करे। फिर क्यों बताओ तू उसने? फिर कद की तैयारी करूँ? तेरा जी करे जद की। तै कद जागा? मैं तो भाई एक हफ्ते की छुट्टी आया हूँ, देख कितने दिन में। तो तेरे तै पहले थोड़ी जाऊँगा, लादा तै जागा जिबे तो आऊँ। ठीक सै, तैयारी तुरी कर ली तूने, हफ्ते में चलांगे। ठीक सै। चलूँ मैं? हाँ, ठीक सै भाई। पंडित जी, राम राम। राम राम भाई। क्या हाल सै? ठीक है भाई। दिन पे दिन बूढ़ा होंदा आवै सै, छोड़ दे दुकानदारी नै। भाई, दुकानदारी बिना काम कोनी चाले। बालकां नै बैठा दिया करे। बालक खा जां भाई, मैं करूंगा। छैन, अपणे बालकां पे विश्वास कोनी, इतना खा जाएंगे। न्यू आए, वाए बात फेर सै, मैं भी सौ खा जां। आलू ले रहा? बता कौन तो ध्यान दे रहा हूँ भाई। लगा दे, के भाव सै? 20 रुपये किलो। कसूता काम कर रहा, भ्याणी में 15 रुपये मिलण लाग रे रे। तो भ्याणी से जाके देख लेंगे कि बाहर को ना जाके। ठीक सै, घाल दे तैं। ठीक सै, घाल दे तो। छो मत ना आया कर, ग्राहक नै देख के राजी होया कर आदमी। तो तैं ये बात करा, 15 रुपये किलो। भ्याणी मंडी में 5 रुपये रोज झाड़ ले लिया। घाल दे तैं। घाल दे। अरे, कम तै कम देख ते ले, किसे आलू घालण लग रहा सै। के कमी हो आलू? अरे, ढीला हो रहा तेरी ढाला। ढीला रहा यो? सिर में मार के सिर फूट जाएगा, आलू कोन फूटे। माल के पैसे लग रहे हैं, अड़ेगा नहीं है। कसूता आदमी है भाई, अपणी बात के नीचे पड़न दे सै। बात नीचे पड़ गई तो मन्ने बड़ी बामण कौन कहेगा? ठीक सै, तोल दे, दो चार हरी मिर्च और गेर दिए। कसूता आदमी है, दो ही गेर। हरी मिर्च के। दो चार और गेर दे, के आग लागे सै? किलो का बाहर चढ़ने लगे। ओ भाई, तन्ने देणा सौ दे दे, ले। ले, ले, कर, पीछे ले, ले। 20 रुपये। बाबू, क्यों दुखी हो रहा है? हमने भी करण लाग रहा, किमे बेच दे, आराम मिल जाएगा। क्यों बेच दे भाई, काम तो करणा ही पड़ेगा। तेरे आली सोच जब मैं राखूं है ना, जिब महल में आज बैठ्या सै, यो महल ना बणाए अर ना वे 15 किल्ले जुड़ाए। दिन नै दिन ना समझ्या अर रात रात ना समझी, जब ये 15 किल्ले होए सै। तो बाबू, यो गाम न्यू रुक्के मारदा हांडै है। क्यां के रुक्के? यो न्यू कह है, कोई कुणबे में भाई मर गया था तेरा, उसकी वा विधवा थी, उसका लत्ता उढ़ाया था तन्ने उसते ही, जिब आए थे 10 किल्ले। हाँ, तो वा हिम्मत भी तो मेरी ए थी, मन्ने तो लत्ता उढ़ाया था, मेरे कारण तो 10 किल्ले आए सै ना। भरी खाट पे दूसरी लुगाई नै कुण ले आओ था? वो तो कमाई के तो 5 किल्ले हुए भरे, 15 करे हैं, 10 ओड़ तै आए ना, तो 5 लिए तन्ने तो मोल, न्यू था 15 ही मोल लिए हैं। अरे नाम तो म्हारे बोल्लै सै इब, चाहे कित्ते तै आए हों, दुनिया काम तो हो भोंकण का। ठीक सै बाबू, मैं तो कितना ही कह लूँ, करणी तन मन की है। बेटा, इसनै समझाण का कोई फायदा कोनी। भूंड की ढाळ उल्टा चाल्लै सै यो। न्यू कहना यार आई चाल ले ना, निन्ना चाल्लै। ठीक सै माँ। और जब इन्ना खातर ना करण लाग रहा सूं, ना मन्ने सिर पर धर के लेके जाणे सै के? तो अच्छा क्यों करे फिर, मैं या तो कहूँ, ना करे। तो छोरा नाटै सै ना, के जरूरी सै, घुळ घुळ के मरण लाग रहा। ठाली बैठ जावां के फिर, काम ना करां? हाय धन, हाय धन, डाका लाग रहा सै, उसका भी ले लियो, उसका भी ले लियो। यो धन सै ना, जब इज्जत सै गाम में, ना कोई ना बूझे। ओड बड़ी बात कह गया छोरा, आया जवाब किमे तन्ने? बेशरम आदमी, सै तेरै किते शर्म? इब चाहे बेशरम कह ले, चाहे किमे कह ले, मैं तो न्यूए कमाऊंगा और न्यूए इन्ने लगाऊंगा। तो ये तो ना करे। ये घणे दीदे मन्ने ना काढ़े ना, फोड़ दूंगा ना आंख्यां में, ठीक है? ये तो सै दीदे मोटे, फोड़ दे तो ले जिद कोन दिक्कत है दीदे मोटे। बकवास करण लाग रही। नानी हो जाएंगी। मौज माच रही होगी। रहण दे, गेला कमाई सूं, न्यूए ना कमाया एकला नै। धो के भरणी पड़ेगी या तो। अरे, सुणै सै, राजेश कित जा रहा, तड़के दिखता ही कोन्या, ना घेर में, ना डेरी में। बोलेगी के मैं, अक मुंह में गुड़ की डली आगी। ये बोलती होते, कड़ै सै? स्याणा, थम छो में आओगे, अर घणा सा गुस्सा अच्छा कोनी हुंदा। मन्नै गुस्से की ना पूछी, मन्नै नू बूझी छोरा कित जा रहा है, बोलेगी? वो तो घणी ही दूर गया, पैंडा छुटा के नै, वो ना आवे इब घणे दिन। किसे कंपनी की गाड़ी चलाण खातर गया। क्यां तै? अर बिना बूझे चला गया? तू किसे अरे ना, अरे काम उसका फूफा करेगा के? अक तू करेगी? तो किसे यार दोस्त का फोन आया था, वो उसके गेल गया, एकला थोड़ा गया है। तो बाहर क्या चीज की कमी थी के? तो फिर क्या हो गया? वो ठाली बैठण खातर थोड़ा गया है, कमाण गया सै। कमाई खातर ना गया वो बाहर नै, अड़े तो पैंडा छुटाण के मारे गया सै। जब उसने काम करना होता, अरे थोड़ा काम था और रुपये भी बढ़िया थे। बस, फिर क्या हो गया? तो बाहर गया तो कमाण खातर गया बालक, थम कर लियो उरे। एकला लाग्या रहूंगा, बावला सूं मैं। फिर नू गुस्से क्यां तै हो रहे हो? मारोगे ही। देख लिया ढंग, ना तो काम ही तेरे तै बणे, वो बहू लेणी पड़ेगी, दिखे मन्ने। स्याणा, दो चार दिन तो उसने गई नै होए सै, अर गेल गेल थम लेण चाल पड़े। गई गवाई रह आओगी हफ्ता 10 दिन। उसके भाई की बीमारी का ठेका ले रख्या सै मन्ने, आड़ै मैं एकला परेशान होता रहूं के? घणी जुबान मत ना लड़ाओ, जो काम कही जा वो कर ले। ठीक सै, तो लियाओ, घाल लूं मैं रोटी। उसने सुसरे कुत्ते ने सोची कोन्या, भाज गया। राम राम जयप्रकाश, ठीक सै? ठीक सै मौसा, अपनी बताओ। बस बढ़िया रे। अरे बीमार बुमार बताओ थे रे। मौसा बीमार था, इब होया है आराम 5-4 दिन तै। दवाई पाणी ली थी, हाँ। इब फर्क सै। चलो बढ़िया सै भाई। मैं तो बोड़ियां नै लेण आया था भाई, तैयार कर दो उन्हें। मौसा इब्बे के जरूरी है, आई नै 5-7 दिन होए हैं और रह जा री इब्बे। बेटा, राजेश तो गया बाहर, अर घर नै काम भी सै, तो उस बिना काम ना चालै। तो मौसा काम तो सै, कर लियो एडजस्ट थोड़ा, इब्बे कोनी भेजां हम गुंजन नै। तू पागल हो रह्या के जयप्रकाश? घर नै कितना काम सै, कितने डांगर सै, तन्नै बेरा कोन्या के? मौसा थोड़ी समझने की कोशिश करो। के समझूं भाई, बावळा तू बण रह्या सै। लो मौसा। मौसा, ची ऊंचा कूद, ची नीचा कूद, हम म्हारी नणद नै घालां कोन्या। तू तो मेरी आंख्यां तै दूर हो जा। जिस लुगाई के सिर पै धरती दिखे ना, वा बहुत खतरनाक होया करै। फिर आराम तै बोलो। तो मौसा गुस्सा क्यों करै है फिर तू? आराम तै बोलण के काम कर रहे हो तम, भेजते क्यों ना भाई? क्यों भेजां? थमनै दिखता कोनी, सारी हाण उस पै काम कराए जाओ उड़ै। काम तो करणा ही पड़ेगा भाई, उड़ै ब्याह नहीं राखी है, ठाली बैठा ल्यां। तो मौसा जी, या बात हम कहण लाग रहे हैं, ब्याह राखी सै, बेच कोनी राखी हमनै वा। हाँ, तो फिर जिद क्यों लगाण लाग रहे सो? करो तैयार उसनै अर भेजो मेरे गैल। मौसा छोह में ना आओ, ठंडे दिमाग तै काम ल्यो, अर काम के हिसाब तै काम होया करै, न्यू कोनी कि डांगरां में डांगर बणा दे। तो मौसा आए हो, बैठो, चाय पाणी पियो, पाछै बात कर लेंगे। मैं आड़ै बात करण ना आया, जो काम आया सूं ना, वो कर दो, उन्हें तैयार कर दो और भेज दो मेरे गैल। तो मौसा बात सुण ले, जिद तेरी है ना, तो जिद मेरी भी है। 1 लाख तक कोनी घालूं छोरी नै मैं। के कह है? 1 लाख तै ना भेजै? कोई बात कोन्या, आज यो ही तोड़ करके जाऊंगा। राखो अपणी नै, अपणे छोरे नै और कितै ब्याह ल्यूंगा मैं। भतेरी लैण लाग री छोरी की। मौसा, यो तो है बावळा, इसनै बेरा कोनी। आओ बैठो, मैं घालूंगा छोरी नै। हाँ ठीक है, तैयार करो। डिम्पल, बड्डा हूँ मैं। हाँ, तो बड्डा आले काम कोनी करता। कौन बिठा के रख्या करै छोरी नै आड़ै? आप न्यू तो देख ल्यो इनका। बोलण लाग जा कोई। तू सही बोलण लाग रह्या सै। बेटी ब्याह राखी थमनै। बुजुर्ग हो आप। आपां नै झुकणा पड़ेगा, समझे? जै रामायण खत्म होगी तो भीतर नै हो ल्यो। आ जाओ। बड़े सो अर बड़े वाली बात कोनी करो। राह सिर बात होया करै। बेबे, अब मुंह तो बणावै ना, जाणा तो पड़ेगा। तेरा सुसरा छोह में आ रहा है, अब तैयार हो ले। ना जाऊं भाभी मैं। बावळी बात ना करया करै। बेबे, तेरी बात जायज है, अगली धमकी दे है। न्यू कहां तो अगले का दूसरा ब्याह कर देंगे, कितै मुंह लेके बड़ांगे फिर आपां। तो मेरे तै ऊपर होके तेरा जीजा ब्याह कर लेगा दूसरा? सुण, अब जीजा तो आड़ै बैठा कोन्या, ले उसकी मान ल्यांगे, उसका बाप आ रह्या है। और जै किमे और बात होगी ना, पूरा गाम नै बेरा पाट जागा, छोरी रूस कै आ री है, किमे ना किमे और कहाणी है, कि मेरा के बात बणाओगे? भाभी, मेरै भड़क ना करो, थारे सर पे इतना धंधा कोनी। जब तमनै बात आ रही है, जब तक डांगर ना बेचेंगे ना, मैं कोनी जाऊँ वापिस। अच्छा, तू एक काम कर, इब म्हारा कह्या तै चली जा, तेरा हाथ जोड़ां हां, तेरा भाई नै खंदा दूंगी एक दो दिन में। तू शर्मावै भाभी, या बात कहती है ना? जीजी, दिव्या सही कहवै है, अर घणी बात बणन तै पहले ही आपां उन्हें समार ल्यांगे ना, तो ठीक रहेगा। भाभी, फंस तो मैं गई, मेरी जान बीच बिचाळै आगी। उनकी मानूं या इनकी मानूं? इब यो तो लेण आ गया अर वो नाट के जा रहे। क्यूकर चली जाऊं भाभी मैं? मन्नै तो पहला वो है, उनकी गैल रहणा है मन्नै। ठीक सै, उनकी गैल रहणा है, समझा लिए बटेऊ नै तो। अब इस मौसा नै के जवाब दूं मैं? दे दो, नाट जाओ, कोन्या जाती। ठीक कहवै है तू, कोन्या जाती। छोरी आले आपां, छोरा आले कोन्या, जो दोष जमा ल्यांगे इनके ऊपर। आपां नै दबणा पड़ेगा। तो मैं कोन्या दबूं भाभी, भतेरी चुप्पी खींच ली मन्नै। इब इबके बार चली जा, किमे ना बात सै। यार बार भेज भेज के ना मेरी जिंदगी का नाश करा द्योगे तम। और मैं एक दिन फांसी खा के मर जांगी। किमे कोनी करणा, सारी हाण धमकी ना दिया कर, परां नै वो धमकी देण लग रे, आड़ै तू देण लाग री, हम मर जावां देखी जागी। बात भी मान लिया कर, कोई सही कह रहा होगा। हो ले तैयार, चली जा। प्यार तै समझाण लग रहे, एक भी बात समझ में कोनी आ रही तेरे। वो तेरा भाई छोह में आके फिर खून खराब हो जाओ, फिर कड़ै जाओगे? और तेरे भाई पागल कोन्या, वे भी कुछ सोच समझ के कहते होंगे। ठीक सै भाभी, चली जांगी, पर जब मैं मर जांगी ना, तो मेरे दाग पे मत ना आइयो। क्यों बावळी बात कर रही है लाडो, हम तेरे तै दूर कोन्या, पर आदमी नै हालात गैल समझौता करणा पड़ै है। चाल खड़ी हो, तैयार हो ले। समझौता सारी उम्र औरतें करती आई है। गुंजन, मजबूरी के बेरा के करवा दिया करै है। किमे ना, तू इसका बैग पैक कर, खड़ी हो। जी, मारो चाहे छोड़ो, मौसा आ गया था और हमने घाल दी, म्हारी गलती होगी। या गलती होगी, उसकी बात मान ली। मैं के कहा था? आप कह गए थे, फिर ओड़ै आदमी आएगा तो लिहाज रखणी पड़ै है। लिहाज की नहीं, मन्नै न्यू कही थी, ओड़ै कसाई बैठे हैं, ओड़ै ना घालिए, मार देंगे उसनै, लेकिन थमने वो काम करया। के बात जी, म्हारी गाम में इज्जत कोनी, वा उतरवाओगे के? थारे गाम में इज्जत घणी है, लेकिन ये मेरी नजर में कोनी। मन्ने जो कही थी, उसका थमने उल्ट कर दिया। किस किस की इज्जत बचावां जी, मजबूर हो गए थे, हमने घालनी पड़ गई थी। मौसा तो धमकी दे था, मेरे छोरे का दूसरा ब्याह कर देंगे। अरे जी, कोई बात कोनी, इज्जत है आपकी, क्या करा फिर, सारे काम करने पड़े हैं। बात सुन ले, मेरी इज्जत करो हो ना, तो उल्टी ले आओ आड़े, लेके जाऊंगा, खाली हाथ कोन जाऊंगा। उल्टी? हाँ, उरे चाहूँ मैं उसने। डिम्पल, तू जा भाई। मैं तो कोन जाऊँ भाई, मौसा का छो देख्या था उस दिन। अरे मेरे गेल गर्मा गर्मी हुआ, तू तो फिर भी झुक गया था। घर ने तो आपके जा रही है, फिर क्यों जिद लगाओ बेकाम की? इब सै तो सै जिद्दी, मन्ने कोन बेरा, ल्याणी पड़ेगी। दोनों जने एक दूसरे पर ना डालो, इब तो जाना पड़ेगा लेण, जी कुछ भी कर ल्यो। डिम्पल, समझ्या कर, तू लेण चल्या जा, मैं तो उसकी आंख में लटकूं कणक की ढाल। उस दिन देखा कोनी, ऊपर झपटा था मेरे ऊपर वो। ठीक सै भाई। ठीक सै भाई। मन्ने बेरा। जा, ना तो ल्याणी पड़ेगी। लिया। मौसा, मेरी भाभी घणी बीमार हो रही है, अस्पताल में भर्ती करा रखी है, तो एक बार गुंजन ने घाल दो। तेरी भाभी ठीक होगी डॉक्टर की दवाइयां तै। बढ़िया से डॉक्टर ने दिखा, इलाज करवा, इसके जाए तै के फर्क पड़ जाएगा? फर्क पड़े है जद लेण आया हूँ मौसा। ओ भाई, बात सुन ले, तेरी भाभी काल मरती आज मरे, इसने ना भेजूं कती भी। दो दो जगह काम हो जा है। तमन्ना कड़े कड़े करेगी, हॉस्पिटल में रहेगी उसके धोरे या आड़े? हाँ, तो मन्ने ठेका ना ले रख्या सै। जिन पायां तै आया सै ना, उन पायां तै उल्टा चल्या जा। इन पायां तै कुकर चल्या जाऊं? साचली बात तो या है, थारला जाम बैठ्या उड़े। अर वो नू कह है, अगर ना गुंजन ने आड़े लेके आओगे, जद मैं जाऊंगा आड़े तै। मेरा जाम उड़े बैठ्या सै? के कहण लाग रह्या तू? सही कहण लाग रह्या हूँ, थारा जाम उड़े बैठ्या है, अर नू कही है, जब खाली हाथ आ गया ना, तो इस घर में कोन बड़न दूं। वो उड़े क्यां ती बैठ्या सै? वो उड़े नू बैठ्या है, इन दोनों पे थारा घर का काम बनता कोनी, अर जद या पीछे गई ना, तो वो उससे की मर्जी थी, मेरा भाई कोई बीमार कोनी होया था। तम समझण की कोशिश ही कोन करदे, जब इन पर काम नहीं बनता, क्यों दबाव गेरो हो? इतने डांगर क्यों बांध रखे तमने? डट जा डिम्पल। सिल्ली, ये घर ना बेटा, काम सै। स्याणा, इनकी बात जायज सै, झूठे ना कहंदे, इसकी भाण पे काम ना बणे। म्हारी टेम किमे और थी, अर इन बालकां की टेम किमे और सै। सारी गलती मेरी ए सै। दिन रात भूल के काम करे गया। अर किन खातर? इन बालकां खातर। जब ये राजी कोन्या, इन्हें की जिंदगी खराब होण लाग रही सै, तो इसे काम ने ध्याड़ के दूंगा मैं? इसे रुपया के करूंगा? तो मौसा सोचो ना थम भी इनके बारे में। बेटा, पट्टी बंध रही थी आंख्यां पे रुपया की। राम राम ताऊ। सिल्ली। कुकर फोन करे आज? बेटा, एक डांगर छोड़ के और जितने भी डांगर सैं उनकी बात कर, बेचणे सैं हमने, कोन्या राखणे। ताऊ, आज तेरी सोच में इतना परिवर्तन क्यां तै? परिवर्तन तो ल्याणा ही पड़े है बेटा। जब अपने घा दे सैं, तो वे सहन करने मुश्किल हो जाए। मेरे जितने भी डांगर सैं ना, चाहे वे टोटे में जाओ, चाहे नफे में, सारे के सारे बेच दे। मन्ने ना चाहिए कुछ। इब तो बस अपनी खेती करांगे और परिवार में ठीक ठाक रवांगे, हंसी खुशी। इसे रुपया करणा के रहे, जो बालकां की खुशी है ना ल्या सके घर ने। ठीक सै ताऊ। राजेश धोरे फोन कर दे और बुला ले उसने। फोन करण की जरूरत ना सै बेटा, मैं उड़ै आप ए जाऊंगा तन्ने लेके, अर जाके कहूंगा अपने छोरे तै, अक बेटा, चाल अपने घर ने, तेरी खुशी खातर मैंने सब किमे बेच दिया। आज मैं समझ गया स्याणी, आदमी ने उतना ही काम करना चाहिए जितना उसका शरीर में गुंजाइश हो, और उतना ही कमाना चाहिए अक उसके घर का गुजारा बढ़िया ढाल चाल जाए। मैं जाऊं, अपने छोरे ने लेकर आऊंगा। चल बेटे। राम राम जी सारयां ने। वीडियो तो हमने म्हारी देख ली, इसमें हमने के दिखाण की कोशिश करी है भाइयो। देखो, नू कहा करें, काम आपी ने उतना ही करना चाहिए जितना आटा में नून समा जा। सही कही है। बिना बात का भी प्रेशर लेवांगे ना, वो नू है, सर का बोझ पैरां पै पड़या करे। भाई, पहले बड़े बूढ़े थे, वे काम नै कर लिया करदे, दिन रात लागे रहंदे, लेकिन आज की जो नई युवा पीढ़ी है ना, कहीं ना कहीं सच्चाई है। देखो, एक्सेप्ट करने की कोशिश करियो, इन पै इतना ज़्यादा काम कोनी बनदा जितना पहलड़े करया करदे। तो जो पहलड़े अपने बाप दादे हैं, वे उननै नू चाहवैं हैं कि वे भी उतना ए करें, उनके ऊपर थोपैं हैं, भाई यो कर, यो कर, यो कर। और इस चक्कर में कई बार रिश्ते कमज़ोर हो जाए हैं, टूट जाए हैं। तो सिर्फ एक काम की वजह तै अगर रिश्ते टूटण लाग रहे हैं तो भाई गलत है। किसी ने कही भी है अक भाई चादर में जितना पैर पसारे जा उतने ही पसारो, उससे ज़्यादा पसारोगे तो तकलीफ होगी। तो वही बात है कि काम उतना ही करो जितना थारे पै बनण लाग रहा है, उससे ज़्यादा करोगे तो भाई शरीर कहीं तै कहीं तै दुखण लाग जाएगा, कुछ ना कुछ बीमारी हो जाएंगी। तो भाई इस स्टोरी के माध्यम तै हमने तो यह ही समझाने की कोशिश करी है भाई, अपने बड़े भी समझो और युवा भी समझो भाई। जय हरियाणा, जय भारत।